तमन्ना ए। हाँ माँ। के बात बेबे, वो डांगर मारने ले रखे हैं के तन्ने? के हो गया माँ? होवा के था? टाइम देखी एक बै, उठण का टाइम सै के तेरा यो, शर्म आवै सै के मैं? हाँ माँ, बेरा है मन्ने, वार होगी, पर मैं इब कर दूंगी काम तो सारा। इब के तेरे घर के गुदड़े कर देगी तू? भूखे मरण लाग रहे डांगर वो। टाइम सर उठणा चाहिए बहू बेटियां ने। माँ, मैं तो रोज ए टाइम तै उठा करूँ। रात नै सुंदर हर के गित्तां में चली गई थी, ज्यां तै वार होगी। इब आप तो जाते कोनी, पड़ोस की पड़ोस में तो जाणा ही पड़ेगा। तू ए दादी छूट रही सै के, मेरे में कमी काढ दे सारी। सारी रात बजाई होंगी ये डूड़े, क्यां नै सोवै थी पड़ के तू? माँ, ठीक सै, मैं तो जिंदगी जीण खातर भी सांस लेऊँ हूँ, उसमें भी थारे दिक्कत है। घणी जबान ना काटै, सांस तेरे पूरी जिंदगी तै के रोक दूंगी मैं, सुणगी? जाके डांगरां नै संभाल ले। ठीक है माँ, चा पी के जाऊँ हूँ। इब चा की भी कसर रहगी, प्याऊं तन्नै अलगोजे, चाल जा आगे नै कने। घर में एक ईद का चांद तू है कोन्या, दूसरी भी बहू सै, तड़के उठ के पढ़ण लाग गा सवा, देख ले, 6 बजे। तेरे तो घर का एक होवै नै सुमड़ी। फराटा। हाँ भाई। भाई, तेरी भाभी का पेपर है अर मन्ने ऑफिस में सै काम, तू इसने लेके चले जा। भाई, मैं तो खुद ही यूरिया लेण जाऊँ हूँ, तू ए दुआ ल्या। भाई, मेरे धोरै कड़े टाइम सै, ऑफिस की मीटिंग सै, उड़े जाणा है। अरे तो भाई, जांदा छोड़ दिए ले, मैं आऊंगा पाछे, यूरिया ले आऊं एक बार। क्यों तुम मेरी रैली काढण लाग रहे हो? छोड़ आओ कोई सा। भाई, छोड़ देता, ऑफिस का स्टाफ जागा मेरे गैल। ठीक सै भाई, दुआ ल्याऊंगा। किस टाइम चालणा भाभी? बस 1 घंटा पाछे चालांगा। ठीक है। ठीक सै। कर ले इतना काम। ठीक सै। के बात होगी? तू भुंडा मुंह क्यों बनाई बैठी है? तन्ने कित फुर्सत सै मेरे तै पूछण की? के हो गया? मैं तो इब भाभी का पेपर दुआ के आया हूँ। सही है, और कोई तो दुआ कोनी सकता उसके पेपर। सारा ठेका तन्ने ठा राख्या है। तेरी लुगाई चाहे दुखी हो, चाहे सुखी हो, किम्मे मतलब कोन्या। किमे बात भी बताओगी? हाँ, बात तो बहुत बड़ी है। मन्ने नू लागे है, मैं इस घर की बहू कम, नौकरानी ज्यादा हूँ। क्यों? तन्ने इसा क्यां तै लाग्या? स्याणा हर टाइम सुणाए जावे हैं। वा एक महारानी किसे काम का हाथ ए ना लगाती, के सारा काम मेरे ही सीम राख्या है। यार, कोई बात कोनी। क्यों कोई बात कोन्या? ऊपर तै माँ भी सुणा दे है, वार सवेरे हो भी जावे कदे आदमी की। इसका मतलब यो थोड़ी है कति जीणा हराम कर दे। अर वा सारा घर का काम ना करवावे तो खुद खुद का तो कर सके है। अक उसका भी मैं ही करूं। यार, एक बात बता, उसका के नाता है? जिठाणी है वा तेरी और मेरी भाभी। तन्ने तो अच्छी दाऊं बेरा नै, जिठाणी का नाता माँ बरगा हो है। अर माँ के काम नहीं करांगे, तो आपां किसके करांगे? अर रही बात माँ की, तो यार कोई बात कोनी, सुण लिया कर, कर दिया कर इग्नोर। कितनी करूं, कितनी सुणूं? अर चलो माँ की तो सुण भी ल्यूं, उसकी क्यों भुगतूं मैं? मेरे खातर। तेरे खातर ही सुणन लाग रही हूँ। नहीं तो? नहीं तो, नहीं तो सुणनी पड़ेगी, क्योंकि मैं आप तै दूर कोनी रह सकती। तो फिर क्यों इन बातां ने दिल पे लिया करे? कोई कोई बात इसी हो जा है जो हर्ट कर जा है। नहीं, मैं भी सारी बात इग्नोर ही मारूं हूँ। कोई बात कोनी, तू इब एक काम कर, मन्ने भूख लाग रही है, रोटी घाल ल्या, दोनों साथ खावांगे। ले आऊँ हूँ। कार्तिक, स्कूल में क्यां तै कोनी गया आज? बाबा, तेरा भी दिमाग चकरा गया, संडे है आज। एतवार है? हाँ। अच्छा। के समझाओ बेटा इस अनपढ़ गवार ने? तू तो एमए कर रही होगी, संडे की स्पेलिंग सुणा। ओहो, या संडे की स्पेलिंग सुणाऊं रे, तो तेरे आऊं रे, के कड़े दफ्तर में बैठी पांदी, अफसरां गेल्या ब्याह करूं रे। ओहो, जिद्दे अफसर वाली फीलिंग ले रही होगी, घर ने सारे ऊपर अपनी डांट मारे। मन्ने किस पर डांट मार दी? सवेरे के कुत्तक बाज रहा था तो? कुत्तक बजाण के तो काम ए करे सै या छोटली बहू। तड़के 8 बजे उठी सै, वो उठण का टाइम सै कोई? तन्ने 5 बजे उठ के छैन पटक दी, सारा काम तो वा ए करे है। फेर सहन करे है, काम तो करणा पड़ेगा, ब्याही नहीं आ रही इस घर में। तो थोड़ा बहुत बड़ली ने भी कह दिया करे। वो तो पढ़े थी, के कहूँ उसने? तू क्यां तै गेली पड़ी रहा करे उसके? वा गेला पड़न की है निरी, तन्ने बेरा कोनी, क्यां तै पड़ी रहूं उसके गेले। इबे पहले वा बूढ़ी होगी, आजकल नया जमाना है। बाळकां नै के बेरा के सोच रखा हो। तेरी सोच पहले चाल्लै है, बाळकां का तो बेरा कोनी। 3 साल होगे इसका ब्याह नै, इब लग कोई बाळक ना होया सै। उ बडणी का भी तो हो गया आंदे, देख ले कोढ हो रहा है। फिर उसका के हाथ में सै, होगा जिद हो जाएगा। ना, म्हारा हाथ में सै। एक बाळक नै इतना नहीं तास्या करे। तू घणा ना बोल्या कर बीच में, अर लुगाइयां की बातां में तो जमा ए ना बोल्या करे। अरे तू अति कर दे जी, बोलना पड़े है। कित्ते नी गोली मार दी उसकै, ना फांसी पर लटका राखी। कित्ते हो, उसमें कमी काढ़ी जा तू हर बार। कमी काढूंगी, जब वो हमारी ना मनाए नहीं चला सकदी, के करेगा उसका? छोरे नै एतराज कोनी, फिर आप ही नै भी नहीं होना चाहिए। तन्नै बेरा सै छोरा नै एतराज कोनी, दाऊ तासे राखै है वो भी। रे बावळा बोझा, धणी बीर के बीच में नहीं बोलना चाहिए। मैं तो बोलूंगी। कदे अपनी टणक तरवा लेगी। देखी जागी, उतरेगी जब। स्यामी होगी ना, उदन पायां कै लखाओगी। कदे ना हो स्यामी वा, तू भी भाजदा भुंडा लागे उसकै गेले। अरे इसा व्यवहार रखेगी तो होएगी। हाँ, व्यवहार नै मन्नै खराब कर रखा थारा व्यवहार, मन्नै काढ दो नाड़ तै। जा मिलेगी फिर पाछे तै नंदलाल वा। अरे कती सी करे, आपे लिकड़ जाएगी। बेटा, स्कूल का काम कर लिया? हाँ, कर लिया। रोटी खा ली? यो के पहर लिया तन्नै? के पहर लिया? और जींस टॉप, बाबू देखेगा तो के कहेगा? बाबू आवेगा तो सर पे चुन्नी कर लूंगी। चुन्नी करया तै पार कोन्या पड़े। बाबू की इज्जत सै गाम में, अर कोई बाहर भीतर का आदमी आ गया, के सोचेगा? के हो रहा है? माँ, मेरे तै नू कहवै, के पहर लिया, क्यों पहरया है? मेरी जिंदगी के सारे फैसले या लेवेगी के इब? हाय, तेरी घणी जबान लिकड़ रही है के? के हो रहा है इन लत्ते कै? अगली पढ़े सै, बाहर भीतर जा तै सुथरे लागै हैं, तू क्यों जलै इस पे? तेरा सही सै माँ, सब किमे देखती आले भी आंख बंद कर राखी है। इसने तो किम्मे कोनी कहंदी, सारी छूट दे राखी है। अर मैं गाल में खड़ी हो जाऊं जब भी 70 बात सुणा दे है। ये तो दूध आली की तो लात भी आच्छी, अर तेरा के करे फंडर तू? तू लिपण की ना पोतण की क्याहें की भी कोन्या। इसने तो पोता भी दे रखा मेरे ती जाम का, तू दे दे ना। हाँ? तो वो तो माँ किस्मतां की बात सै, मेरे बस की बात थोड़ी है। किस्मत म्हारी फूट रही है कि तेरी? मेरा बेटा की ना मना चलाओगी कि ना? किस्मत तो माँ मेरी फूट रही है, थमने तो पोता मिल रहा है, भूखी तो मैं हूँ। अक मन्ने भी कोई माँ कहणिया हो। तू भूखी हो ना, तो म्हारा मुंह बंद कर दे, बोलण ना दे मन्ने। इसकी रीस करेगी, क्यां क्यां की रीस करेगी? क्यां की ना करूँ माँ, कित औकात सै मेरी रीस करण की। हाँ तो तेरी औकात में रहा करे, बोल्या ना कर फालतू। तेरे मुंह में बोल कोनी, जवाब दे दिया कर इसने। ठीक सै माँ, आगे तै ध्यान रखूंगी। पढ़ ले, क्यों चिंता कर रही है तू? मैं रही रे। ठीक सै माँ। फराटा रे, बाहर नै आ एक बै। हाँ माँ। के बात भाई, आंदे इस कमरे में बड़ जा तू, के पा रहा तने? हम भी तो होंगे घर में। तो इब 11 बज रहे माँ, और कित जाऊँ, खेत में तै तो इब आया हूँ। फिर रोटी राटी खा ली? कोनी खाई है। ठीक सै, ना खाई है तो मेरे गेले चाल, आके खाइए रोटी, काम सै किमे। के हो गया माँ, के काम आ गया? एक वो मंदिर में जा के आवांगे, उस पंडित तै बूझ के आऊंगी किमे, भगवान सुण ले तै तेरी, यो सूखा खूंड हो जा रहा। हो जाएगा माँ, हरया भी, तेरे के तावळ लाग रही है? 3 साल होए हैं ब्याह ने। 3 साल ना के रोवै है भाई, 30 साल कर दो, इतना हम मर जावांगे, फिर चाहे जामी और चाहे ना, हम के देखण आवांगे। ठीक है माँ, चलो ना, के बेरा के आगे आ रहा है, बता दे तो किमे पंडित। ठीक सै, चाल माँ, थारे तो सासू बहुआं का बहम हो लिया करड़ा। फिर यो बहम काटेगा के ना, ओ ले आगे ना जा। सरक ले बे, तेरे के मेहंदी लागी पायां कै। मिलती रहे मुझे तेरी कृपा ये, जब तक है सांसों में सांस। हाँ माता जी, के समस्या है, बोलो। समस्या या है पंडित जी, 3 साल हो गए छोरा का ब्याह ने, इस बहू कान्या भगवान ने किमे सुणी ए ना है ने। मालिक सुण ले तो देखा, न्यू सोचां थे, कोई पोता पोती दे दे तो परमात्मा। माता जी, या तो भगवान की इच्छा है, बाळक होणा होगा जद होगा। किमे करमां के भी लेख हो पंडित जी, देखो पतरे में के बेरा के अड़ रहा हो आगे, उसकी आडल ल्या। ठीक है माता जी, आप ना मानदे तो। के नाम भाई तेरा? मेरा फराटा है पुजारी जी। और आपकी घरआली का? तमन्ना। तमन्ना। होठों पे, कभी मेरे ये सिसकियां टूटे ना, टूटे। माता जी, समस्या तो गंभीर है। इसी के समस्या है महाराज जी, बता दो, हमने भी बेरा लागे। माता जी, इस कन्या कर्मा में बालक का योग कोनी। अच्छा पंडित जी, फेर इसका किमें समाधान, उपाय किमें तो होगा जो मेरा बेटा की नाम ना चाल ज्या? जद ऊपर आला ने इसके कर्मा में बालक ना ही लिख राख्या, तो मैं के कर सकूं हूँ? जै थम बालक चाहो भी हो ना, तो भगवान की आस्था राखो। नू कहा करें, अगर भगवान चाहवे ना, तो पत्थर में भी बालक जाम ज्या। बस इसमें आस्था राखे जाओ। अर एक काम करियो, एकादशी का व्रत कर लियो, प्रदोष का कर लियो, और भोले भंडारी आप सुन लेंगे आपकी। ठीक सै पंडित जी, किमें सुन ले तो मालिक, व्रत तो चाहे पूरा महीना रखवा ले, पर इसकी गोद भर दे। गोद भर जाएगी, थम टेंशन ना लो। बस टेंशन तो सै जी, के करां, घणी दुखी पा ली जब आई हूँ आड़ै, किसे ने बताई थी। ना, मंदिर में चढ़ाया भाई। क्यां तै पंचायत जोड़ रखी है या? या इस खातर पंचायत जोड़ी थी। एक जिद्दी पकड़ रही है, पीछे नहीं हटण का नाम लेंदी लुगाई। जिद्दी पकड़ू ना के करूं, या कदे माँ कोनी बन सके, पंडित ने बताई सै। माँ, या बात तो ना कही, उसने नू कही है, जे श्रद्धा राखोगे तो हो जाएगा बालक। ये कितनी की श्रद्धा रखूंगी भाई मैं? हाँ? ये सारे बकान के होए हैं। थम ए स्याणे होए के, वो तो पागल है, बावली बूच सै। या किमे काम की कोनी, इन्ने काढो आड़े तै। अर छोरे का दूसरा ब्याह करूंगी मैं भी। अरे शर्म आनी चाहिए तन्ने, औरत होके औरत का दर्द नहीं समझ सकती। मैं सारी चीज समझू हूँ, इब इतनी भी पागल ना रह रही मैं, जो इसने आड़े रखूंगी। इसका कोई काम कोनी। माँ, किसी बावली बात करण लाग रही है? यो कार्तिक भी तो इन्हें का है। क्यों? इनका क्यों सै? कार्तिक मेरा बेटा सै। सही कह है बहू, तू के तेरा मेरी मर रहा है। अरे सारा परिवार कट्ठा रह है, इसमें के न्यारा न्यारा? तू तो बैठा रह चुपचाप, बुढंगड़ तन्ने कोनी बेरा इन बातां का। हमने सुनने पड़े लोगां के ताने। तो माँ, भगवान के घर देर सै, अंधेर कोनी। भाई, आड़े तो अंधेरे हो रही है, कोनी होवा इसका भूंड भी। इस लुगाई ने तो भाई करड़े काम कर दिए। मन्ने तो बालक चाहिए इस घर में। तो नहीं होता, अनाथालय में लियावांगे। क्यों लियावांगे? अरे माँ, अर भगवान ने चाही ना, तो सब किमे ठीक हो जाएगा। देखिए, वो बेचारी पे के बीतदी होगी। तन्ने इतनी चिंता बहू की रही, मेरी कोन्या। जब तै सुनी सै ना, मेरा दिमाग पाटण ने हो रहा है। और बात सुन ले स्याणा, मैं मेरा छोरा का दूसरा ब्याह करूंगी, चाहे नीचा कूद और चाहे ऊंचा कूद। यो फैसला तेरा गलत सै। क्यों? इसका भाई ने बुला लिया, हाँ, फिर वो के कहे, फिर आगे किमे फैसला लेवांगे। मेरे घर में मेरी चालेगी, इसका भाई की ना चाले। और तू कह सै तो फोन करके बुला ले उसने। देख ले, इसका समझ में नहीं आंदी। माँ, इतनी बावली क्यों हो रही है? प्यार करे प्यारे की समझ। माँ की बातां दिल पे ले रही है तू? माँ की बातां दिल पे भी नहीं लेऊं। माँ ने तलाक की कह दी, एक बार भी कोन सोची अक के बोलण लाग रही हूँ। पर थम चुपचाप आ गए। किम्मे तो बोल सको थे। हाँ, बोल सकूं था। अगर माँ गलत होंदी तो। माँ भी तो अपनी जगह सही है यार, बालकां खातर करण लाग रही है वा भी। नाम ना तो रे किसे की चालनी जरूरी है, तो फिर मेरी क्यों नहीं? मेरे भी तो अरमान है बालकां के। थम भी या बात बोलो हो, जण सारी मेरी ही गलती हो। यो सब किस्मत का लेख है। और बालक ना होंदे तो इसमें मेरी इकल्ली की गलती थोड़ी है। गुड़िया थोड़ी हूँ मैं, अक तलाक दे दूँ और घर तै काढ दूँ। देख, तू गुड़िया कोनी, अर मैं तन्ने कहंदा भी कोनी अक घर तै काढूंगा, पर मेरी जगह पे तन्ने खड़ी करके देख, अगर तू उरे होंदी तो के करदी? के तेरे अरमान कोनी होंदे अक बालक हो? मैं भी माँ कोना बन रही, उस्से जगह पे खड़ी हूँ जड़े तू खड़ा है। मेरे भी अरमान है, पर ना, तन्ने अपनी अपनी दिखे है। सबसे बड़ी बात या है, तेरे मन में फितूर बड़ रहा है। अक तू भी उस्से दर तै गुजरे है जिस दर तै मैं गुजरण लाग रहा हूँ। घर तै बाहर लिकड़ी है सुनी है के किसे की? मैं जद घर तै बाहर जाऊं हूँ, हर दूसरा बंदा सवाल करे है मेरे तै। हाँ, तन्ने सिर्फ लोगां की सुनी है, मेरी भी अंतरात्मा रोवे है अक सबके बालक होगे, बस मैं ही ना माँ बन पाई। अर थम नू कहो, मेरी जगह पे खड़ी होके देख। बहस करण का कोई फायदा कोनी तमन्ना, मन्ने तो ये हाथ जोड़े, अर जड़े तक लागे है मन्ने, माँ जो सोचण लाग रही है, वो ठीक के सोचे है। तम सारे ठीक सोचो हो, बस मैं ही गलत सूं। अर इस घर ते मैं भी कोन्या जाऊं, अड़े ही रहूंगी। हाँ मौसा, बताओ मैं किस तरह बुलाया आज? यो कोनी बतावै भाई, मैं बताऊंगी। मन्ने बुलाया था तू। फिर तू बता दे मौसी, तन्ने कौन नाटै है? तेरी भाण ने ले जा भाई, अर मेरे बेटे तै तलाक दिवा दे, हम कोनी राखां इसने। तलाक दुआ दे, इसी के नौबत आ गई अर के मेरी भाण ने गलती कर दी? अरे गलती भी ना कर रखी, इसके बालक कोन्या होवै, या जामै ना भूंड तई भी, अर म्हारा कोई काम कोनी या। मौसी, घणा बहम नहीं पाल्या करें, ठीक सै? इसकी वा बस, इसमें के गलती सै? भगवान जिस दिन देगा ना, उस दिन बालक हो जाएंगे। किस दिन दे? तेरा जोर चाले ना मेरा जोर चाले। कद देगा वो भगवान? हम मर जावांगे जब। दिन आया करे मौसी हर चीज का, ठीक सै? भाई, ये जोड़े दो हाथ, इसने ले जा। आड़े के आम लावेगी, मैं तो मेरे छोरे का दूसरा ब्याह करूंगी। सुने, तू तो दूसरा ब्याह कर लेगी तेरे छोरे का, मेरा तो इतना ब्योंत कोनी। ले मेरी बेबे ने मैं दूसरी जगह ब्याह दूंगा। और पहले ठाकर जाए लग कोनी उतरया है, मेरा ब्योंत कोनी मौसी, ना मेरे घर ने इतनी जगह। मेरा भामा चाहे तेरे रिश्तेदारी में छोड़ ले जा कर, चाहे तेरे घर ने ले जा, मन्ने कोई मतलब नहीं, खुआ दिए कमा के इसने। ए मौसी, मैं गरीब आदमी, इसका पेट भरूंगा, मेरी माँ का भरूंगा, मेरा भरूंगा, के खर्चा कोनी होंदा घर में आदमी के लिए? मैं बताण लाग रही तने। के दो रोटी बाहर होगी बहू की? हाँ, हो रही है, मैं तो ना राखूं इसने एक तलाक तै। के बात जी, आप क्यां तै कोनी बोलदे, चुपचाप खड़े, मौसी किस तरह बोलण लाग रही है? मैं के बोलूं, मेरे खातर तो जो मेरी माँ ने फैसला ले दिया, वा ए आखिरी लकीर है। आप तै या उम्मीद ना थी, सात फेरे लेकर आ रही हूँ, कम तै कम आप तो साथ मत छोड़ो मेरा। मैं किस किस की उम्मीदां पै खरा उतरूंगा? नामना तो मन्ने भी चलाणी है। तो मन्ने भी तो सब किमे चाहिए, मैं आपके बिना कोनी रह सकूं। रहना पड़ेगा यो तो, आड़े मैं कोनी राख सकता तने। कित्ते जा, कित्ते रह, मन्ने तेरे तै कोई मतलब नहीं, कोई तेरा और मेरा रिश्ता नहीं। बाबू, समझाओ ना इनने, ये के कहण लाग रहे हैं? फर्राटा, तेरा दिमाग तो ठिकाणे है के? गुड्डा गुड्डिया खेल कोनी ब्याह। भाई, तेरे बालक हो गए होंगे, जब बात आऊं तने। आप बीच में क्यों बोलो हो? आप तै कही है किसी ने बीच में बोलण की? घर में घणा बड्डा दादा पाके गया के तू? तू लेगा फैसले? देख मौसी, ये जोड़े हाथ, मान लिया, सारयां की बात सुन ली। मेरा इतना ब्योंत कोनी, मेरी बेबे ने ले जाऊं, मेरी राम राम। कौन ओटे था इसने? तू के देखै रे? मार नै इसके धक्के। जा, चली जा तू किते, जी लेण दे मन्ने। मैं कोनी जाऊं किते भी। कित जागी या? म्हारा भामा कुआं में पड़ो, हमने के मतलब है इसतै, जब राखणी ए नहीं। देख, तन्ने दूसरा ब्याह करना है ना, कर ले, पर या बहू कित्ते कोन जा, आड़े रहेगी। बाबू, एक म्यान में दो तलवार कोनी खटाया करें, थम समझदे क्यों कोनी इस बात ने? या पिन चली जागी, कित्ते रहो ची। मैं रह लूंगी आड़े ही, नौकरानी की ज्यूं रह लूंगी। मैं थारी जिंदगी में कोई दखल अंदाजी ना करूं। ये बात तू इब्बे बोले है, पाछे कोन देख्या जा तेरे पे, किमे सहन नहीं होगा। मैं सब किमे सहन कर लूंगी, किते कूण कचूण में पड़ी रहूंगी, पर थमने शिकायत का मौका कोना मिलेगा। मन्ने घर ते मत निकालो। फर्राटा, मान जा भाई, तेरे आगे हाथ जोड़ू हूँ मैं। अरे इसका भाई भी ना ले जा इसने, या कड़े जागी रह, क्यों इसने घर तै बेघर करण लाग रहा तू? तन्ने ठेका ठा लिया के इसका, हैं? चुप रह ने। माँ, या भी एक इंसान सै, इसने भी जीण का हक सै। या तो जानवरां तै भी बेहतर सै। माँ, मेरे चाचा की छोरी सै काजल, अगर आप कहो तो मैं अपने बाबू से बात करूं? कर ले बेटी। झूठी इज्जत, पैसा, शोहरत जोड़ रहा था, ना जाने किस अंधी दौड़ में दौड़ रहा था। पाप ही पाप भरी गागर फूट न जाए। आजा रे। बाँह पकड़ ले। हाथ जोड़ूं तेरे आगे, अगर किमे सोचे नै तो अपने बारे में सोचिए, मेरे बारे में सोच के मेरे पर किमे एहसान ना कर दी तू। बावरे नैना भरे रहे रात भर। ओ बावरे नैना भरे रहे रात भर, सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर। सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर। मन खुश भी है, बेचैन भी, उलझन कैसी दिन रैन की। अब तू ही आके बोल कान्हा, गांठें सारी खोल, तू जो कह दे जल जाऊं इस आग पर। माए, ए माँ। हाँ भाई, आगे के? भगवान सुख शांति रखे बेटा, परमात्मा जोड़ी बनाए रखे थारी, सुख शांति ते रखे थमने। आजा बेटा भीतर ने। चाचा, या कौन सै? या तेरी चाची है बेटा। मेरी चाची तमन्ना है, फिर या दूसरी क्यों लाई? तन्ने घणा बोलना आवे, भीतर में जाके पढ़ ले चुपचाप। हाँ भाई फराटा, के कहना है? अरे प्रतीक, सुना। बढ़िया भाई, तै बता। बस ठीक ठाक। न्यू कह ब्याह करवा लिया? हाँ, कर लिया भाई, समय का फेर इसे चाल रहा है। तो फिर ब्याह में तो कोन ले गया, फिर पार्टी दे दे। जरूर देंगे पार्टी, क्यों नहीं। बाकी मैं न्यू सोचूं हूँ, जब चाचा बनन पै आओगा तो पार्टी और बड्डी होगी। फिर वा पाछे फेर कर लेंगे। दो दो बर नहीं। क्यों भाई, वा दूसरी खुशी होगी यार। मतलब घणा तेज बन के दिखाओ तू। तेज की क्या बात है यार। सुनो के? हाँ भी, राम राम। राम राम। मैं न्यू पूछूं थी, खाने में के बनाऊं? जो तेरा जी करे वही बना ले, मैं तो वही खा लूंगा। फिर भी बता देते तो सही रहता। एक काम कर, आलू मटर बना ले। ठीक है। ठीक। भाई फराटा, एक बात तो है, भाभी सुथरी है यार। फिर मेरे में के कमी लागी भाई तने? मैं भी तो सुथरा ही हूँ। फिर दोबारा कोनी होया तेरा? मेरा जी छठा हो जाओ, बहू सुथरी ल्याऊंगा। छठा क्यों कर लंगवाड़ा, दो ओवर में सार ले। ठीक सै भाई। लो रोटी। मन्ने कोनी खानी। क्यों? अरे क्यों के होती? ले जा इन्ने, कोनी खानी तो कोनी खानी। खा लो ने, मन्ने बेरा है आपने भूख लाग रही है, सवेर की रोटी ना खाई है। हाँ कोनी खाई है, पर मैं काजल गैल ही खाऊंगा, वा मेरे बिना कोनी खावे। और ऊं भी उसने मेरे तै पूछ के ना और आलू मटर की सब्जी बनाई है, जो कि मेरी पसंदीदा है। उठ ल्यो। हेलो। न्यूए सोगे, रोटी खा ली? आज तक इसा होया है, मैंने तेरे बिना रोटी खा ली हूँ? तो मेरा तो जी कोन्या करे, मैं ना खाऊं। चलो, रोटी खा लो। तू ना खाओ तो फिर आप भी कोनी खाओ। क्यों? मेरे गेटुए तै नीचे टूक कोनी उतरे, जब तक तू मेरे गैली नहीं खावे। अच्छा, मान लो, कदे मेरे किमे हो गया या फिर आपने नफरत होगी, फिर क्यूकर खाओगे? फराटे ने अपने आप तै नफरत हो सके है, पर तेरे तै नहीं। सच्ची? हाँ। पर रोटी तो खानी पड़ेगी। घाल ले, दोनों खावांगे साथ में। मेरे उल्टी आण हो रही है, सच में जी ना करता मेरा, खा लो ना। ठीक है, तो फिर इब मन्ने सो लेण दे, दोनों आपां सवेरे खावांगे इकट्ठे। एक टूक खाऊंगी बस। एक ए टूक मैं खाऊंगा। जिद्दी बांध के बैठ जाओ हर चीज की। तेरे तै अलावा मेरे धोरे कोई कोनी जो मेरी जिद ने पुगा दे। और अगर इब तू ए न्यू करण लाग जाएगी, तो फिर मेरा बचपना, मेरी जिद्दी, मैं ज्यादा समझदार हो जाऊंगा तो तन्ने तंग बहुत करूंगा। हाँ। मन्ने नी बेरा, मैं जिस चीज पै आंगली टेकूं ना, मन्ने वा चीज चाहिए, कदे बाद में छेछर करो। अरे तो ले ली भागवान, मैं के नाटूं हूँ। ठीक है। बाजार जाओ? हाँ। तो मेरी चप्पल लेते आइयो, ये आपकी पहरे हूँ मैं। बंसी के तै ले आइए। अरे घणा मेरे पै नू ना दिखाया कर अक तू मेरी है। तू शुरू दिन तै खुली छोड़ राखी मन्ने। जिब तेरा जी करे तो खुद बाजार जाइए, हांडिए। तो पसंद आई? पसंद आ रही है, जल्दी सी पहरा दो। क्यों, क्या जल्दी है? देखना चाहूँ किसी लागे हैं। अच्छा, नू बात है। फर्राटा, ये पाजेब कद ले आया? बस भाभी, आपने देखी जब। चांदी की है। चांदी की है? हाँ, चांदी फिर जो मन्ने मंगवाया वो सामान भी ले आया के? फिर मन्ने मंगवाया वो सामान भी लाया के? ना भाभी, वो तो भूल गया। के बात है, मैं तेरी किमे कोनी लागदी जो भूल गया? के बात, मैं तेरी किमे ना लागती जो भूल गया? आपने देखी जब ले आया हूँ। चांदी की है? हाँ, चांदी की है। जो मन्ने सामान ले आया वो? भाभी, वो तो मैं भूल गया। तू लागे, एक्शन। तू लागे राज की, मेरी नहीं। के बात देवर, आज ये बात होगी? हाँ भाभी, बिल्कुल। मेरे खातर तो सबसे पहली तमन्ना है। मैं नू चाहूँ, इसके मुंह में तै लिकड़न तै पहले इसकी हर ख्वाहिश पूरी कर दूँ। इतना प्यार, कदे नजर लाग जावे। ना, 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 ना। इसके आगे मैं खड़ा हूँ, इसके तो आंसू भी कोनी आए। अरे, यो तार टूट गया, तन्ने आड़े बांध दिया, किसे करंट लाग गया तो? बाबू, जब मेरे करंट लाग गया तो? लाइट है इबे, जद्दे ऊपर नै कोनी करया, नहीं तो मैं जोड़ूंगा इसने भी। करंट इसके कोनी, म्हारे लाग गया। क्यों ना माँ? के हो गया? अरे, ये दूसरी ब्याह के ल्याई, इसके भी बालक ना होंदे। के करूं, बेरा नी म्हारे तै के करम लोट रहे हैं, के अड़ रहा सै आगे। तू एक काम कर ले ना, चाल उस पंडित कै जा आवां इसने भी लेके। सब किमे कर्मां का हो है, कर्म के हिसाब तै मिले इंसान ने। वो तो मन्ने बेरा ए सै, पर के करूं, दो दो परथे रचा दिए इसके, इब भी कोनी इसकी बंसबेल चालदी। ठीक सै तो माँ, चाल चालां मंदिर में। लिया उस बहू ने बुला के, जा। चल। बेरा नी भगवान तेरे पाछा लाग लिया के, के खोटे कर रखे हैं इसे। मेरी बात सुन। अक बेरा ना मन्ने कर रखे हैं। इंसान का हाथ पां मारण तै किम्मे कोनी हो। जो कुछ देणा है, उस ऊपर आले ने देणा है। फिर हम म्हारले तो बाजे बजा ल्यां, देणिया तो भगवान ने सुण ली तेरली। हैं? ये दूसरी की आत्मा रोण लाग री, वा कोनी दिखदी तन्ने? मन्ने सब की दिखे है, कही थी इसती लिकड़ जा आड़े तै, क्यों रही फेर या? कित जागी बेचारी? आत्मा म्हारी कोन्या रोंदी। या तो ना पीहर की, ना सासरे की। मैं रह रही हूँ सारे की ये। इब्बी भी लुगाइयां पै ताने सुणूं मैं। अक दो दो ब्याह कर दिए छोरे के तो भी बालक कोनी होंदे। मैं कौन सा कुआं में डूब के मरूं? ठीक सै, तन्ने किसे की माननी तो सै कोनी, अपनी मर्जी तै करेगी जो करणा है। मान राखी सै मन्ने तो, जा कहूँ पंडित कै एक बै। हो ली के तैयार? हाँ, हो ली। आ जा, एक बार मंदिर में चाल के आवांगे। कौन से मंदिर में? अरे वो माँ लेके जा है, अपने गाम में है एक पंडित जी, बूझा बाझा काढ्या करे। एक साल हो लिया यार, बालक आला सूत कोनी बैठता। आप भी कती अनपढ़ आली बात करण लाग रहे हो। आप भी इन लफड़ा में पड़न लाग गए के? मैं ना जाऊँ मंदिर मंदिर में, किते अच्छे से डॉक्टर के दिखा लो, कुछ ना धरया इनमें। अरे डॉक्टर के भी दिखा लेंगे, पहली मंदिर में चाल। मैंने आप तै कह दी ना, इन पाखंड के चक्करां में मैं कोन बड़ूं। किसने कही है आप तै? मम्मी ने कही है के? हाँ, कही तो माँ ने है। तो फिर माँ ने समझा दे, न्यू कह वा कोन जावे। आ जा फिर, चाल डॉक्टर के चाल लेंगे इब्बे। चल डॉक्टर के चाल पड़ फिर। आगे के? आगे। के रहा है बेटा? रहना के था, बाप यो ना बन सकता। अर कमी, कमी थम म्हारे में काढो थे। ले देख ले, पूज ले, कर ले इसकी पूजा। के कहण लाग रही है तू? के कहण लाग रही हूँ? और इससे फालतू के कहूंगी? इस रिपोर्ट में साफ साफ लिख रखा है, अक यो कदे बाप नहीं बन सकता। जिंदगी तो मेरी खराब होगी ना इब। बेटा, के कहण लाग रही है या बहू? सही कहण लाग रही हूँ माँ, मैं के करूँ इब, न्यू बता दे। इसके तो थम तीसरी लियाओगे, जुकर मन्ने ले आए थे, मैं किसके जाकर रोऊँ इब? काढ दे इब इसने भी घर तै। मैं ना रहूँ इब एक मिनट भी उरे, मैं तो या चाली, आण हो रहा है मेरा भाई। बेटी। ले, आ गया। हाँ बेबे, कर लिया बैग पैक? कर लिया भाई, कर राख्या है बैग तो पैक। ल्या तो बैग और चल उरा तै। काजल, नू छोड़ के मत ना जावे इनने, इनकी गाम में इज्जत है। क्यां की इज्जत है इनकी? इनने म्हारी गेल इतना बड़ा धोखा करा, सच्चाई छुपाई है इनने म्हारे तै। बेटा, इतना जोर का ना बोले, क्यों लोगां ने सुनावे है? म्हारी बेइज्जती हो जाएगी, बाहर बेरा लाग गया तो। ये सुख के ड्रामे करण की है ना, इब कोई जरूरत कोन्या, ठीक? ए, तू चाल ना उरा तै, चल। बेटी। बेटा, बेटा। बेटा, बेटा, किवाड़ खोल। ओए, पीछे पड़। बावला हो रहा के? के करण लाग रहे हो? तो मैं और के करूं? मेरे तो रास्ता तो कोनी कोई। क्यों, हम मर गए सारे? मर तो मन्ने जाना चाहिए, दो दो जिंदगी बर्बाद कर दी, इब भी ना रोको थम। होश में आण की कोशिश करो, किसी की भी जिंदगी बर्बाद ना हुई। मैं हूँ आपके साथ, जब भी और इब भी और आगे हमेशा। मैं किते कोनी जाऊं, बस जो आज सोची है ना, वो दोबारा ना सोचियो। तन्ने तो कह दी यार इतनी बड़ी बड़ी बात, मैं अपने आप ने कुकर माफ कर पाऊंगा? के कोनी सहना पड़ा तन्ने मेरे कारण, कितने पाप करे मन्ने तेरे ऊपर, लेकिन तन्ने आज तक उफ कोनी करी। और आज फिर मन्ने बचा के तू मेरे ऊपर इतना बड़ा एहसान करण लाग रही है। पागल हो रहे हो आप तो। पति पत्नी में कोई एहसान कोनी होंदा। मेरा कर्म है, मैं वो ही करण लाग रही हूँ। लेकिन मैं तो मेरे कर्म ते पीछे हट गया ना। बेटा, फिर मरे तै किमे समाधान हो जाएगा के? अरे जी के दिखा। हैं? जी के बाबू, किस किस तै मुंह छिपांदा हांडूं मैं? शर्म आओ अपने आप पे। बेटा। किसे ने कोनी बेरा बेटा, अपना घर घर में बेरा, बाहर बतानी जरूरी है के किसे का आगे? अरे माँ, हर चीज का इलाज सै, तू तो बावला हो रहा है, के कदम ठाण चाल पड़या? अरे तमन्ना बेटी, मन्ने माफ कर दिए, ये सारे करे धरे मेरे करतूत सै। ना माँ। जो ये दूसरा ब्याह करया था, मन्ने नहीं बेरा था कि मेरे में इसी बनेगी। माँ, या हुआ मुहूर्त जिसने थम घर तै लिकाड़न लाग रहे थे। और रही बालक की बात, आज के बाद कार्तिक का, हम तो और बालक कर लेंगे। भाई, मेरे ऊपर इतना बड़ा एहसान क्यों करण लाग रहा है? ना, भाइयां के बीच में कोई एहसान नहीं। और किते न किते म्हारे सारां की गलती है इसमें। कोई ना, तेरे समझ में आगी ना, तेरा आएगी नहीं। आगे स्याणा समझ में मेरे। माँ, उस टाइम तेरा फैसला गलत था, अर इब इसका फैसला गलत था। सही कहा बेटा, सब तै घणी गलती तो मेरी ही है। मन्ने बहू की कमी देख कर घर तै काढ दी थी, और आज मैं बेटे ने छाती कै लगाऊं, जब इसमें कमी पाई तो। जो सारी सासू इसी हो जा तो बहुआं का क्यूकर गुजारा होगा? कोई बात ना भाई, देख, इब जो हो गया ना, सो हो गया। इब अपना भूल जाओ।